परिवर्तन दिखाई देता से बताओ तारी सुनी। गली गली अब सड़क बनल बा, घर घर बिजली आइल बा। गली गली अब सड़क बनल बा, घर घर बिजली आइल बा। स्वास्थ्य केंद्र अब रोज खुलेला, बढ़िया डॉक्टर आइल बा। गली गली अब सड़क बनल बा, घर घर बिजली आइल बा। स्वास्थ्य केंद्र अब रोज खुलेला, बढ़िया डॉक्टर आइल बा। घर घर अब शौचालय बन गई, घर घर अब शौचालय बन गई। न जाए केहू बधार में, छोड़ दब गुजरात आ जाए अपन बिहार में। छोड़ दब गुजरात बनमुआ आ जाए अपन बिहार में। देखी का कहतारी, जब से दारू बंद भइल बा, केहू न पी के आवेला। मंगरू भी अब काम करेला, मेहरी के न सतावेला। जब से दारू बंद भइल बा, केहू न पी के आवेला। मंगरू भी अब काम करेला, मेहरी के न सतावेला। गाँव गाँव खुशहाली छाई, गाँव गाँव खुशहाली चैन बा अब परिवार में। छोड़ दे अब गुजरात बनमुआ आ जाए अपन बिहार। छोड़ दे अब गुजरात बनमुआ आ जाए अपन बिहार में। अब तो सुनत बानी, घर घर नल से पानी आई हो। हमारा गाँव में तो सप्लाई वाला नल लाग गइल बा, काम चलता। सुनतानी अब तो घर घर नल से पानी आई हो। कौशल विकास के ट्रेनिंग से सब युवा कुशल हो जाई हो। सुनतानी अब तो घर घर नल से पानी आई हो। ट्रेनिंग कौशल विकास के ट्रेनिंग से सब युवा कुशल हो जाई हो। सबके अपन अपन हुनर, सबके अपन अपन हुनर लागल बा रोजगार में। छोड़ दे अब गुजरात बनमुआ आ जाए अपन बिहार में। क्या बात है? बहुत सारी योजनाएं चल रही हैं।
साइकिल योजना, वृद्धा अवस्था पेंशन योजना, क्या क्या उसका भी लाभ उसको मिल रहा है। इसके बारे में देखिए क्या करेंगे। मुनिया के मिलल बा साइकिल हमहू आंगनबाड़ी में, माई के अब मिलेला पेंशन रहेली मस्त बुढ़ारी में। मुनिया के मिलल बा साइकिल हमहू आंगनबाड़ी में, माई के अब मिलेला पेंशन रहेली मस्त बुढ़ारी में। खेती में हरियाली छाई, खेती में हरियाली छाई, रौनक शहर बाजार में। छोड़ दयब गुजरात बलुआ आ जाए अपन बिहार में, छोड़ दयब गुजरात बलुआ आ जाए अपन बिहार में। अंतिम मंत्रा बा सरकार के जे 7 निश्चय योजना चल रहा बा, ई सरकार के 7 गो निश्चय बदली पूरा बिहार हो। ई सरकार के 7 गो निश्चय बदली पूरा बिहार हो। पढ़े के अवसर, बढ़े के अवसर, ढेर सारा रोजगार